जय जगन्नाथ। नीलाचल निवासाय निताय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यम जगन्नाथाय ते नमः। जय जय जगन्नाथ, जय जगन्नाथ। ओडिशा बा उत्कल, उत्कल गोटे आध्यात्मिक पीठ। गंगाठू गोदावरी पर्यंत ये राज्य विस्तारित थिला। कालक्रमे ताहा संकुचित हो जाइछि। राज्य संस्कृति राज्य संकुचित होबार लागिछि। आम भाषा, संस्कृति, साहित्य, कला ये सबू भी संकुचित होबार लागिछि। आमर खनिज संपद, प्राकृतिक सौंदर्य ये सबू वर्तमान संकुचित होबार लागिछि। आमर आध्यात्मिकता मुख्य होउछि जगन्नाथ देश कहिले ओडिशा को बुझाए। एठी इष्ट हेउछन्ति केवल जगन्नाथ। जगन्नाथ माने पंचदेवता। जगन्नाथ माने नुहे जे गोटिए देवता। जगन्नाथ माने होउछि पंचदेवता। जगन्नाथ जी होउछन्ति सी होउछन्ति विष्णु, बलभद्र होउछन्ति शिव एवं सुभद्रा माँ होउछन्ति अंबिका, सुदर्शन होउछन्ति गणेश एवं सूर्यंकर प्रतीक। ये पंचदेवता। सनातन धर्मर आराध्य होउछन्ति पंचदेवता। एक ब्रह्म जगन्नाथ होउछन्ति एक ब्रह्म बहुधा भवन्ति। गोटिए ब्रह्म विभिन्न प्रकार रूप धारण करिछन्ति। 33 कोटी देवादेवी से ही हेइछन्ति। तेणु करी आमर 33 कोटी देवादेवी जो अछन्ति सनातन धर्मर तार मुख्य बिंदु होउछन्ति जगन्नाथ बा ओंकार रूपी जगन्नाथ। जगन्नाथ होउछन्ति ओंकार मूर्ति। तेणु करी सनातन धर्मर समस्त सनातनी माने जानिबा दरकार जे आमर आराध्य किए, आमे पूजा करूछु काहा, काहेकि पूजा करूछु से मानु। मलमूत्र रे घांटी होउतिबा सड़ा पचा शरीर होइतिबा व्यक्ति को पूजा करी ताको भगवान करिबा ओटे निरर्थक कार्य। तांको पाई पैसा खर्च करिबा एवं से भंडमान को सम्मान देबा आपण पाखे गोटिए निरर्थक कार्य। जो कार्य कोनोसी सनातन धर्म रे संपर्क नाही। जबरदस्ती से मानको को भगवान कर दिया जाउछि। मीडिया वालंको एडवर्टाइजमेंट आपण मानू से माने टंका पैसा देई जबरदस्ती भगवान हवा पई वर्तमान मिछ भगवान हजार हजार संख्या रे भारत वर्ष रे बुलुचंती। सी कहूची मु भगवान, ये कहूची मु भगवान, सी कहूची मु श्रीमत, सी कहूची मु अमक, मु शिव, सी कहूची मु राम, सी कहूची मु कृष्ण, सी कहूची मु कल्की। किए कल्की दल केई नु मिछ कथा, डाहा मिछ। गोटिए केवल जगन्नाथ एवं जगन्नाथ आम सनातन धर्मर मुख्य उच्च। राम, कृष्ण, दुर्गा, जगन्नाथ सबु रूप धारण कर दे पारिबे। जगन्नाथ राम हेइजिबे, कृष्ण हेइजिबे, शिव हेइजिबे, दुर्गा हेइजिबे, काली हेइजिबे, नृसिंह हेइजिबे, बामन हेइजिबे, सब प्रकार रूप धारण करि पारन्ते आम जगन्नाथ। आमे एते बड़ गोपांकर संतान आमे माने ओडिशावासी आमे भाग्यवान। आम देश रे जगन्नाथ विराजमान। जुग को जुग एही मते परमानंद हे जगते। आमे तो नारायण को देखिनु सत्य जुग रे थिले। तेणु नारायण को परे सत्य जुग गला परे त्रेता जुग आसीची। राम को भी आमे देखिनु। राम थिले अयोध्यार नरेश। तेणुक सी आम पाई भगवान थिले एवं राम को परे श्रीकृष्ण थिले। श्रीकृष्ण द्वारका धीश बा गोपनगरीर बा आमे वृंदावन कहूचे। तेणु श्रीकृष्ण थिले एवं श्रीकृष्णंकर परवर्ती मुहूर्त रे आसीची कलिजुग। सत्य त्रेता द्वापर परे कलिजुग आसी। ये कलिजुग रे आराध्य होउचंती बौद्ध अवतारी श्री जगन्नाथ। बुद्ध अवतार मौन ही बसचन। बुद्ध नुहंती से बुद्ध, बुद्ध होउचंती से मौन ही बसिचंती, किछि काहाको कहउनांती। काष्ट ही जाइचंती। काष्ट ही जाइचंती बोली आमे माने कोन करूचे ना आमे निज निजको भगवान करिवार लागिचे।
କେହି ସେଇ ଗୀତା ଭାଗବତ ରାମାୟଣ ପଢ଼ି ଅଧ୍ୟାପନ କରି କିଛି ଶାସ୍ତ୍ର ଜ୍ଞାନ ଶିକ୍ଷା କରିସାରିଲା ପରେ ସେ କ'ଣ କରୁଛି, ନିଜକୁ ଭଗବାନ କରି ପ୍ରଚାରିତ କରୁଛି। କିନ୍ତୁ କେତେ ଦିନ? ଯୋଉଠି ରାମ ରହିନାହାନ୍ତି, କୃଷ୍ଣ ରହିନାହାନ୍ତି, ଯୋଉଠି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ସ୍ଥିତିକୁ ତମେ ହଜେଇ ଦେଇ ବସିଲଣି, ସେଠି ତମମାନଙ୍କର ସ୍ଥିତି କେତେ ଦିନ ରହିବ? କିଛି ପରିମାଣର ଲୋକମାନେ ଆପଣମାନଙ୍କର କିଛି ସ୍ୱାର୍ଥ ତାଙ୍କୁ ଦେଇଥିବା ହେତୁ ସେ ଆପଣମାନଙ୍କର ଗୁଣଗାନ କରୁଛନ୍ତି ସତ, କିନ୍ତୁ ଅଳ୍ପ ଦିନ। ତାହା ବିନାଶ ସୁନିଶ୍ଚିତ। ତାହା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା ସନାତନ ଧର୍ମ ପାଇଁ ଗୋଟେ ଘୋର ଅପମାନ କାର୍ଯ୍ୟ। ଯେ ଭଗବାନଙ୍କର ସିଂହାସନରେ ଆପଣମାନେ ବସିବା ପାଇଁ କିଏ? ଭଗବାନ ଭଗବାନ ତାଙ୍କର ରତ୍ନ ସିଂହାସନ। ସେ ରତ୍ନ ସିଂହାସନ ଅଳଙ୍କୃତ କରିବା ପାଇଁ ତମର ସାମର୍ଥ୍ୟ ନାହିଁ କି ଶକ୍ତି ନାହିଁ। ତମେ ମହାପ୍ରଭୁ କହିବା ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ ବିବେଚିତ ବ୍ୟକ୍ତି ନୁହଁ। ତେଣୁ ନିଜକୁ ତୁମେ ନିଜେ ଭଗବାନ କହି ପ୍ରଚାର ପ୍ରସାର କରି ଡିଣ୍ଡିବ ମାରି ସମ୍ପ୍ରଦାୟ ସୃଷ୍ଟି କରି ସନାତନ ଧର୍ମକୁ ବିଭାଜନ କରିବା ଛାଡ଼। ତମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦିଅ। ଗୀତା ଭାଗବତ ରାମଚରିତମାନସ ବେଦ ବେଦାନ୍ତ ଉପନିଷଦର କଥା କୁହ ନା। ନା, ମିଛ କଥା କହୁଛ କାହିଁକି? କ'ଣ ପାଇଁ ଏସବୁ ମିଛ କଥା କହୁଛ? ତେଣୁକରି ତମମାନଙ୍କୁ ସନାତନ ଧର୍ମ ଯୋଉମାନେ ସନାତନ ଧର୍ମର ଆପଣମାନେ କହୁଛନ୍ତି ସନାତନ ଧର୍ମକୁ ପ୍ରଚାର ପ୍ରସାର କରୁଛୁ। କ'ଣ ପ୍ରସାର ପ୍ରସାର କରୁଛ? ଯଦି ପ୍ରଚାର ପ୍ରସାର କରୁଛ, ବିଧର୍ମୀ ମାନଙ୍କର ଏଇଠି ରାଜ ଚାଲନ୍ତା। ବିଧର୍ମୀ ମାନେ ଓଡ଼ିଶାରେ ବର୍ତ୍ତମାନ ରାଜ କରୁଛନ୍ତି। ବିଧର୍ମୀ ମାନେ ଘରେ ଘରେ ପଶିଲେଣି। ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ଓଡ଼ିଆ ବିଧର୍ମୀ କାର୍ଯ୍ୟ କେତେ ପାଳନ କରିବାର ଲାଗିଛି। ତାର ସ୍ୱଧର୍ମକୁ ତ୍ୟାଗ କରିବାର ଲାଗିଛି। ସ୍ୱଧର୍ମ କେହି ବି ପାଳନ କରୁନି। ପିଲାଙ୍କୁ ପଚରାଯିବ ଦୋଳ ପୂର୍ଣ୍ଣିମା କ'ଣ, ସେ କହିପାରିବନି। କିନ୍ତୁ ବିଧର୍ମୀ ମାନଙ୍କର ପର୍ବ ଯଦି ତାଙ୍କୁ ପଚରାଯାଏ, ସେ ସଡନ୍ କହିବ ଯେ ବିଧର୍ମୀ ମାନଙ୍କର ଏଇ ପର୍ବ। ବିଧର୍ମୀ ଆମ ମାନଙ୍କର, ସେ ବିଧର୍ମୀ ଆଉ କହୁନି, ସେ ଆମ ମାନଙ୍କର କଥା କହୁଛି। ତେଣୁ ଏସବୁର କାରଣ ହଉଛନ୍ତି ଆପଣମାନଙ୍କ ଭଳି ବିଧର୍ମୀ ପାଖଣ୍ଡୀ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା, ଯୋଉଟା କି ଶାସ୍ତ୍ରୋକ୍ତ ମତରେ ଆପଣ କାର୍ଯ୍ୟ କରୁନାହାନ୍ତି, ବେଦୋକ୍ତ ମତରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁନାହାନ୍ତି। ସିଏ ଗୋଟେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲା, ସିଏ ଗୋଟେ ମୂର୍ତ୍ତି ତିଆରି କରି ପକେଇଲା, ସିଏ ଗୋଟେ ସମ୍ପ୍ରଦାୟ ହେଇଗଲା। ସିଏ ଗୋଟେ କ'ଣ ମାନେ ସ୍ୱପ୍ନ ବି କିଛି ନୁହେଁ, ମିଛ କଥା। ତେଣୁ ଯୋଉ ଶାସ୍ତ୍ରରେ ଯାହା ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଛି, ଶାସ୍ତ୍ର ମାନେ ହଉଛି ନିୟତି। ନିୟତିକୁ ତମେ ଯଦି ଅବମାନନା କରିବ, ତାହେଲେ ଆମେମାନେ ତମ ବିରୁଦ୍ଧରେ ସ୍ୱରୋତ୍ତୋଳନ କରିବୁ। ଆମେ କୌଣସି ସାଧୁସନ୍ତଙ୍କର ବିରୋଧୀ ନୁହଁ, କିନ୍ତୁ ସେତିକି ବେଳେ ସାଧୁସନ୍ତଙ୍କର ବିରୋଧୀ ହେଇଯାଉ ଯୋଉମାନେ ନିୟତିକୁ ଅପମାନନା କରି ନିଜସ୍ୱ ସାମ୍ରାଜ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ ଚିନ୍ତାଧାରା ପ୍ରକଟିତ କରି ଥାନ୍ତି। ସେଇମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଆମେ ସ୍ୱରୋତ୍ତୋଳନ କରୁଛୁ। ଯେହେତୁ ଆମେ ସନାତନ, ଆମେ ହିନ୍ଦୁ, ଆମେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ପ୍ରେମୀ। ଜଗନ୍ନାଥ ଆମର ବାପା, ଗୋଟିଏ ବାପା ଆମର। ହଜାରେ ବାପା ହେଇପାରିବେନି ଏଠି। ଗୋଟିଏ ମା, ମା ଲକ୍ଷ୍ମୀ, ମା ଅମ୍ବିକା। ହଜାରେ ମା ହେଇପାରିବେନି। ତେଣୁକରି ଗୋଟିଏ ବାପା ଜଗନ୍ନାଥ, ଗୋଟିଏ ଲୋକ ଜଗନ୍ନାଥ, ବଳଭଦ୍ର, ସୁଭଦ୍ରା, ସୁଦର୍ଶନ। ଏତିକି ଆମେ ଜାଣିଛୁ ଓଡ଼ିଆ ମାନେ। ୟାଠୁ ଅନ୍ୟଥା ଆମ ମୁଣ୍ଡରେ ପୁରାନ୍ତୁ ନାହିଁ। ଆମକୁ ବିଭାଜନ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଆମକୁ କାହିଁକି ବିଭାଜନ କରିବାରେ ଲାଗିଛନ୍ତି ଆପଣମାନେ? ଆପଣମାନେ ଆପଣଙ୍କର ଧର୍ମକୁ ନେଇ ବଞ୍ଚନ୍ତୁ ନା, ଆମେ ମନା କରୁନୁ। ଆପଣମାନେ ଶାନ୍ତିରେ ରୁହନ୍ତୁ, ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ବିରୋଧ କରୁନୁ। କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଆମ ଦେହରେ କଣ୍ଟା ବାଡ଼ାନ୍ତୁ ନାହିଁ, ଆମକୁ କ୍ଷତ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଆମର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ଜବରଦସ୍ତି ଆପଣଙ୍କର ଧର୍ମରେ ପୁରାନ୍ତୁ ନାହିଁ। ଇଏ ହେଉଛି ଆମର ଆପଣମାନଙ୍କୁ ଚେତାବନୀ, ପ୍ରାର୍ଥନା, ବିନୟ ଭାବରେ ଆମେ କହୁଛୁ। ଆପଣ ବିନୟ ଭାବ ଯଦି ନ ଶୁଣିବେ, ଆଗକୁ ନିଶ୍ଚୟ ଧର୍ମୀୟ କ୍ରାନ୍ତି ହବ। ସନାତନ ଧର୍ମରେ ଏକ କ୍ରାନ୍ତି ସୃଷ୍ଟି ହବ, ଯୋଉ କ୍ରାନ୍ତିକି ଆପଣମାନେ ସମ୍ଭାଳି ପାରିବେ। ଆପଣମାନେ ଆପଣଙ୍କ ପଥରେ ରୁହନ୍ତୁ, ଆମେ ମନା କରୁ। ଆଉ ଯୋଉ ବାବା ମାନେ ଆପଣମାନେ ସବୁ ନିଜର ସାମ୍ରାଜ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରୁଛ, ଗଞ୍ଜେଇ ଖାଇ, ଭାଙ୍ଗ ଖାଇ, ପାଗଳା ହେଇ, ପୁଳାଏ ଖଣ୍ଡେ ପାଗଳା ବାବା ଅଛନ୍ତି। ବିଭିନ୍ନ ତାଙ୍କୁ ଖାଲି ନିର୍ଦ୍ଦେଶ ହଉଛି। ଜଗନ୍ନାଥ କୁଆଡେ ତାଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଲେ ତୁ ଏମିତିକା କାମ କର। ମହାପୁରୁଷ କେବଳ ସେଇ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ କୁଆଡେ ସେଇଠି ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି, ସେ ନିଜେ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ। ତାଙ୍କୁ ଯଦି ଗବେଷଣା କରାଯାଏ, ସେମାନେ
ନିଜସ୍ୱ ନିଜେ ହରେଇ ବସିଛନ୍ତି। ସେ ନିଜସ୍ୱ ନିଜେ ନୁହନ୍ତି, ସେ ତାଙ୍କର ନିଜସ୍ୱ ହରେଇ କେବଳ ଅର୍ଥ ସ୍ୱାର୍ଥ ସାମର୍ଥ୍ୟ ପଛରେ ଗୋଡ଼େଇଛନ୍ତି। ସେମାନେ ପୁଣି ହଉଛନ୍ତି ତ୍ୟାଗୀ ସନ୍ଥ, ଭକ୍ତ ନୁହନ୍ତି। ସେମାନେ କେବଳ ଟିଭିରେ ଆଡଭର୍ଟାଇଜମେଣ୍ଟ, କିଛି ଭକ୍ତଙ୍କୁ ରଖିଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ କି ଆଡଭର୍ଟାଇଜମେଣ୍ଟ କରିବେ, ବଡ଼ ବଡ଼ ଷ୍ଟେଜ କରିବେ, କୋଟି କୋଟି ଟଙ୍କା ଲୋକଙ୍କଠୁ ଲୁଟିବେ। ଇଏ ହଉଛି କାର୍ଯ୍ୟ ନୁହେଁ ଯେ ସନାତନ ଧର୍ମକୁ କେମିତି ପ୍ରଚାର ପ୍ରସାର କରିବେ, ଗୀତା ଭାଗବତ ଘରେ ଘରେ କେମିତି ପହଞ୍ଚିବ, ଜଗନ୍ନାଥ ଆମର କେମିତି ଘରେ ଘରେ ପହଞ୍ଚିବେ, ସେ କାର୍ଯ୍ୟ କରାଯାଉନି। ତେଣୁକରି ଆପଣମାନେ ଯେଉଁମାନେ ବି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସମ୍ପ୍ରଦାୟ ସୃଷ୍ଟି କରି ଓଡ଼ିଶାକୁ ବିଭାଜନ କରୁଛନ୍ତି, ଓଡ଼ିଶାକୁ କଳୁଷିତ କରିବାରେ ଲାଗିଛନ୍ତି, ଆପଣମାନେ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ମୁଖ୍ୟ କଥା ହଉଛି ମିଛ କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣ ତ ନିଜେ ମିଛ, ସତ କହି ପଛେ ମଲେ ମରିବି, ସତ କହିବାକୁ କିଆ ଡରିବି। ଆପଣମାନେ ଡାହା ମିଛୁଆ। ମୁଁ ଦେଖିଛି ଅନେକ ଭଣ୍ଡ ବାବାଙ୍କୁ। ସେ ବାବା ମାନେ କଣ କରନ୍ତି, ଗୋଟେ ଭକ୍ତ ଆସିଲା ମୁଣ୍ଡିଆଟି ମାଇଲା, ଆଜ୍ଞା ମାନେ ଦୋକାନଟି କରିଛି ବହୁତ ଦିନ ହେଲା ଚାଲୁନି, ବହୁତ ଅସୁବିଧା, ଆଉ ଦୋକାନ ବିଲକୁଲ ଚାଲୁନି। ନା ଆଚ୍ଛା ହଉ, ଏ ଫୁଲ ନେ ଫଳ ନେ, ଫୁଲଟାକୁ ରଖିଦବୁ, ଫଳଟାକୁ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ତମେ ଖାଇଦବ, ତ ଦୋକାନ ଚାଲିବ, ଯା। ସେ ଗଲା, ଫୁଲଟିକୁ ରଖିଦେଲା ଏବଂ ବାବା ତାଙ୍କ ସେକ୍ରେଟାରୀକୁ କହିଲେ, ଆରେ ସେକ୍ରେଟାରୀ ସେଠି କିଏ ଅଛି କି, ମୋ ଭକ୍ତ କିଏ ଅଛନ୍ତି କି? ନା ଆଜ୍ଞା ଅମକ ବାବୁ ସମକ ବାବୁ ସମକ ବାବୁ ଅଛନ୍ତି। ନା ତାଙ୍କୁ କହିବୁ ସେ ଦୋକାନରୁ ଜିନିଷ ପତ୍ର ଟିକେ କିଣିବେ, କିଛି ଦିନ କିଣନ୍ତୁ। ତାପରେ ସେ ଦୋକାନରୁ କିଣିଲେ, ତାର ଦିନକୁ 5,000 ଟଙ୍କା ବେପାର ହଉଥିଲା, 20,000 ଟଙ୍କା ବେପାର ହେଲା। ସେ କଣ ଚିନ୍ତା କଲା, ନା ବାବାଙ୍କ କୃପାରୁ ମୋର ବେପାର ହେଲା। ତ ବାବାଙ୍କ ପାଖରେ ନେଇ 5,000 ଟଙ୍କା ଥୋଇ ଦେଇ ଆସିଲା, କହିଲା ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କ କୃପାରୁ ମୋର ବେପାର ହେଲା, 20,000 ଟଙ୍କା ଦିନକୁ ହଉଛି, ଆପଣଙ୍କର 5,000 ଟଙ୍କା ଆଶ୍ରମ ପାଇଁ ରହିଲା, ଆପଣ ସେଟାକୁ କାର୍ଯ୍ୟରେ ଲଗେଇବେ। ବାବା କହିଲେ ତଥାସ୍ତୁ। ଆଉ ଜଣେ ଭକ୍ତ ଆସିଲା, କହିଲା ଆଜ୍ଞା ମୋ ଝିଅଟିର ବାହାଘର ହଉନି। ଆଚ୍ଛା ହଉନି, ହବ ହବ, ଯା ଏ ଫୁଲଟି ନେ, ଏ ଫଳଟି ନେ, ଖାଇଦବୁ, ସବୁ ହବ। କେମିତି ହବ? ଆରେ ସେ କରଣ ଘର। ନା ଆଚ୍ଛା କରଣ ଘର, ଅମକ ବାବୁ କହିବୁ ତା ଝିଅଟାକୁ ତାକୁ ବାହାଘର କରିଦବା, ହବ। ଏସବୁ ଜିନିଷ ମିଛ ପ୍ରଲୋଭନ ଦେଇ କିଛି ଜାଗାରେ ସେମାନେ ଜିତି ଯାଉଛନ୍ତି ଏବଂ ସେମାନେ କଣ କରୁଛନ୍ତି, ନିଜର ସାମ୍ରାଜ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିବାରେ ଲାଗିଛନ୍ତି। ତେଣୁକରି ଗୀତା ଭାଗବତକୁ ବିଲୁପ୍ତ କରିବାରେ ମୁଖ୍ୟ ହାତ ହଉଛି ଏମାନଙ୍କର। ଏମାନେ ଗୀତା ଭାଗବତ ରାମାୟଣ ଏବଂ ବେଦ ବେଦାନ୍ତ ଉପନିଷଦକୁ ଏମାନେ କଣ କରୁଛନ୍ତି ନା ଏଇ ଭାବରେ ବିଲୁପ୍ତ ହବା ପାଇଁ ଗୋଟେ ପ୍ରୟାସ ଚଲେଇଛନ୍ତି। ତେଣୁକରି ଆମର ବର୍ତ୍ତମାନ ଇଷ୍ଟ ହଜି ଯାଉଛନ୍ତି। ଇଷ୍ଟକୁ ହୃଷ୍ଟ କଲେ ପୃଷ୍ଟ ହବ, ଇଷ୍ଟରୁ ଭ୍ରଷ୍ଟ ହେଲେ ନଷ୍ଟ ହବ। ଆଜି ଓଡ଼ିଶାରେ ଧର୍ମୀୟ ଭାବନା ଯଦି ଲୋକମାନଙ୍କର କମି ଯାଉଛି, ତାର କାରଣ ହଉଛନ୍ତି ଏଇମାନେ। ଯୋଉ ପଣ୍ଡିତ ମାନେ ବି ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ସାତ୍ବିକ ପୂଜା ପାଠ ଯୋଉମାନେ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଖରେ ସେ ପୂଜା ପାଠ କରୁନାହାନ୍ତି। କାହିଁକି ନା ସେମାନେ କମ ଦକ୍ଷିଣା ଦେବେ। ଯେଉଁମାନେ ରାଜସିକ ତାମସିକ ପ୍ରକୃତିର ପୂଜା ପାଠ କରୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ଏମାନଙ୍କର ଭିଡ଼। ଅନାର୍ଯ୍ୟ ମାନଙ୍କର ପୂଜା ପାଠ କରୁଛନ୍ତି, ଯଦ୍ୱାରା କି ଆମ ଧର୍ମୀୟ ଗ୍ଲାନି ଘଟିବାରେ ଲାଗିଛି। ତେଣୁକରି ଅନାର୍ଯ୍ୟ ମାନଙ୍କର ପୂଜା ପାଠ କରିବା ଅନୁଚିତ, ତାଙ୍କୁ କୁଶବଟୁ ପିନ୍ଧେଇବା ଅନୁଚିତ। ପଣ୍ଡିତ ମାନଙ୍କୁ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରୁଛି, ଯେଉଁମାନେ ବ୍ରାହ୍ମଣ ଅଛନ୍ତି ଏବଂ ଯୋଉ ସ୍ଥାନରେ ଯଜ୍ଞ ହବା ଦରକାର ସେ ଜାଗାରେ ବି ଯଜ୍ଞ କରାଯାଉ। ଯୋଉ ଜାଗାରେ ଯଜ୍ଞ ହବା କଥା ନୁହଁ, ସେଠିକି ଦେବତା ପ୍ରବେଶ କରିପାରିବେନି। ତଳେ ଯାଇଛି ନାଳ, ସେ ନାଳ ଉପରେ ତିଆରି ହେଇଛି ଗୋଟେ ରାସ୍ତା କଡିଆ ମନ୍ଦିର, ସେଠି ହଉଛି ଯଜ୍ଞ। କଣ ନା ବିଶ୍ୱ ଶାନ୍ତି ମହାଯଜ୍ଞ। ଏମିତି କଣ ହବା ଉଚିତ? ପବିତ୍ର ସ୍ଥାନ। ଆଜିକାଲି ତ ପୁଳାଇ ଖଣ୍ଡେ ଟେଣ୍ଟ ହାଉସ କରିଦେଇଛନ୍ତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ, ଯୋଉଠି ନାହିଁ ସେଇଠି ନେଇ ବସେଇ ଦଉଛନ୍ତି। ଯୋଉଠି ନାହିଁ ସେଇଠି ବସେଇ ଦଉଛନ୍ତି। କଣ ନା ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ପଞ୍ଚରାତ୍ର ହଉଛି, ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ମହା ଅଧିବେଶନ ହଉଛି। ତମେ କିଏ କହିଲା ଅଧିବେଶନ କରିବା ପାଇଁ? କାହିଁକି କରୁଛ ତମେ ଅଧିବେଶନ? କାହିଁକି କରୁଛ? ଆମ ଠାକୁର ତ ଗୁପ୍ତ। ଆମ ଠାକୁରଙ୍କର ଅଧିକା ଯଦି ଇସ୍କନ ବାଲା ମନ୍ଦିର ତିଆରି କଲେ, ଗଜପତି ଆମର କହିଲେ ବା ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ କହିଲେ, ଯିଏ ବି କୁହନ୍ତୁ କି ନ କୁହନ୍ତୁ, ଅଦିନରେ ରଥଯାତ୍ରା ହେଇପାରିବ। ଅଦିନରେ ବେଶ କରିବା ପାଇଁ ତମେ କିଏ? କାହିଁକି କରୁଛ? ତା କରିବାର ବି ବିଧାନ ନାହିଁ।
स्नान पूर्णिमा दिन ही गजानन बेश हम अन्य दिन कौन पाई हम हाँ जगन्नाथ मंदिर पाखे से गोटे करागला से लोक मैंने जापार ना से जाने किंतु जो स्थान ठाकुर विराजमान हवा कथा नुह एवं जो भली भाव जगन्नाथ आजिकल ट्रक रे जीवासवा भी एक कष्टदायक बेपार कहीं आम जगन्नाथ को तुम प्रचार प्रसार करने आवश्यकता ही नहीं जगन्नाथ स्वतः सी प्रचारित तांको कौन प्रचार प्रसार कर गुणगान तुम कौन कर से प्रचारित तमें एतिकी कर तांको प्रार्थना कर सबु स्थान हरिनाम प्रत्येक स्थान हवा दरकार जमती आगुरी अष्टप्रहरी होता भागवत होता गीता होता पाठ होता एबे से जो भक्ति रस आउ नाही केवल सेठी कौन ना उच्च प्रकार आडंबरपूर्ण कार्य टेंट हाउस सब जिनस आसी जोटा कि माछ अंडा इत्यादि से बाहागर फागर पड़ी से सब जिन सेगुड़ा सब जा टेंट खजाई जगन्नाथ बसी लोक मैंने जाऊे जमी गोटे माने अद्भुत जीव माने जमी नंदनकान देखा जाती जगन्नाथ को तुम देख तुमको यहाँ कौन विधान अच्छी ये सब कार्य करने यहाँ कौन विधान अच्छी ना स्कंद पुराण लिखा ना शास्त्रोक्त मत अच्छी तुम अनुगमन कर शंकराचार्य भी किसी कहना गजपति भी किसी कहना हाँ मुक्ति मंडप भी किसी कहूनी हाँ कौन पाई कहना प्रशासन भी किसी कहना कहीं कहना सेठी गोटे जगन्नाथ बसा जे कि पूजा पूजा ही पारी अपूजा जगन्नाथ सेठी बसैवा किसी अनावश्यक कार्य ये को बयान कर दवा दरकार कौन स्थान जगन्नाथ को एमती विचलित करने कार्यक्रम नुहे केवल टंका रोजगार करवा तांकर गोटे मानसिकता तेणुकरी एभली हेले जगन्नाथ प्रिय लोक हो से कथा ठीक नुह जगन्नाथ को नग्न करा जाउची धरी बड़दाण्ड रु बाहर कर दिया जाई पूरा ओडिशा भारत वर्ष जोटी जोटी भी करा जाउची एमिति ए सब कार्य करिबा गोटे शास्त्र विरोधी कार्यक्रम जोटा कि जगन्नाथ को भल लागुची कि न लागुची मु जानिनी किंतु मोर कथाटा केते लोक को सुहाउची न सुहाउची भी मु जानिनी किंतु मोर मन को मोर निजस्व मत जे महाप्रभु को एमिति नहीं कौन स्थान रे बसई देई विभिन्न प्रकार वेश करवा सेठी जाइकिना भाषण बाजी मारिबा सेठी बड़ बड़ फूलमाला टंगे बड़ बड़ स्टेज करी बड़ बड़ भाषण बाजी मारिबा ये सब ठीक नुह ये सब कार्य बंद कर दवा दरकार जदि पारुच ताले सेइटु गोटे भागवत ज्योति यात्रा बाहर ना समस्त ग्राम रे भागवत स्थापन करा जाए प्रथम काम द्वितीय काम होची सेइटी जगन्नाथ बसा जाए प्रत्येक ग्राम मानकर एवं प्रत्येक ग्राम मानकर लोक मानकर सुविधा असुविधा हिंदू मानकर पूर्ण सुविधा असुविधा ये जो टंका सब व्याजाप्त करुच विभिन्न प्रकार पूजा करी एगुड़ा सब करवा किसी अनावश्यक कार्य एथिरे भगवान संतुष्ट होना बरम तुम उत्पात होच उत्पात वित्पात होच वित्पात विनाश आड़ गति कर तेणुक अनेक टंका जोटा कि शास्त्रोक्त मत ना सेगुड़ा सब करने तुम जबरदस्त विधा मारिकिना सनातन धर्म को पचौच से भगवान आशीर्वाद मिलूनी बर तिरस्कृत होच भगवान आशीर्वाद वंचित रोच आमे सनातनी सेतिकी बेले उन्नति करिबा जेते बेले आमे सनातनी बा समस्त हिंदू जातिर आमे उन्नति साधन करिबा चिंता धारा करिबा आमे आमर किछि साई हो कि ग्राम हो से एरिया रे गोटे पूजा करूचे से एरिया रो लोक मान केवल देखंतु बिले आमे चर्चा रे रहिছে देखंतु आमे केमति करूचे देखंतु खाली किंतु शिखंतु जो दिन आमे जानिबा जे शिखंतु लोक माने शिखंतु आम जे आमे केमिति पूजा करू से शिखिले से पूजा करिबा शिखि जाते आमे काहू शिखेबार मोटिव रे ना खाली देखंतु देखंतु फोटो उठाओ
से देखंतु फोटो उठांतु रे आम हिंदू सनातन धर्म बर्तमान रही जाइछि तापाई किछि भी प्रतिकार जते साधु सम्मेलन होउछि बा जते सबु धर्मीय चिंताधारा धर्मीय बैठक करा जाउछि सेठी धर्म उन्नतिकरण पई चिंताधारा कराउ सेठी केवल एतिकी देखंतु शिखंतु बोली कौनसी कार्य करा जाउ नाही कि शिखंतु एवं आमर धर्म को अवलंबन करी तार उन्नति हो तार स्वार्थ साधना हो तार केमती दरिद्रता दूर हो ये चिंताधारा आम भितर नाही से दरिद्र हो जाऊ से कांगाल हो जाऊ से मरी जाऊ बर किंतु आमको अर्थ दो आम एसबू कार्य करूँ जोटा कि देखंतु खाली ए भलिया चिंताधारा आपण माने ब्याहत रुह एवं आपण माने चिंताधारा करंतु जे आमे ओडिशा को शिखेइबा आम भागवत कौन आम रामायण कौन आम गीता कौन आमर जगन्नाथ कौन एवं आम जगन्नाथ द्वारा कौन हेई पारे आमे कौन मेडिकल करि परिबा लोक मानकु मागणा रे चिकित्सा जोगे दे पारिबानी आमे कौन शिक्षा जोगे दे पारिबानी आमर जगन्नाथ टंका नहीं आमे ओडिशार हिंदू माने पाठ पढ़ी पारु नांती से हिंदू मान को आमे पाठ पढ़ाई पारिबानी पारिबा किंतु आमे करूने आमे प्रत्येकटी सहयोग करि पारिबा एते टंका अछि आम पाखे किंतु आमे से टंका को करूचे कोन व्यर्थ खर्च करूचे जदि व्यर्थ खर्च को बंचेई आमे प्रत्येकटी एरिया जो जो ग्राम रे आमे सब व्यर्थ खर्च करूचे से एरिया रो हिंदू मानकर केमती डेवलप करा जाइबो सेमानकर आर्थिक परिस्थिति केमती सुधरिबो बेकार समस्या केमती दूरीकरण हबो सेमाने केमती पाठ पढिबे सेमाने केमती चिकित्सा होई परिबे सेमानकर केमती पिला माने विवाहर हो पारिबो गरीब दुखी दरिद्र झियो माने केमती बाहागर हो पारिबो ए सब जदि चिंताधारा करन्ते आम भितरे ताले आम धर्म सनातन धर्म माने विश्व रे नंबर वन नहीं किना रहंता एवं आम विश्व रे सनातन धर्म प्रतिष्ठित हो पारंता समस्त धर्मीय लोक माने आम सनातन धर्म को ही ग्रहण करन जो शांति आम धर्म रे अछि कोउथरे भी शांति नाही केवल सनातन धर्म ही कुए वसुदेव कुटुंबकम वसुदेव ये संसार सारा आमर कुटुंब आमठु ही सृष्टि तो किंतु आमे माने वसुदेव कुटुंबकम भाषणबाजी मारुचे सर्वे भवन्तु सुखिन भाषणबाजी मारुचे किंतु कर्म रे ताकू पालन करूनी यदि कर्म रे पालन करिवा भाई ताले आम सनातन धर्म बहुत ऊपरे बहुत ऊर्ध्वरे तेणुकरी आम भगवान आम सनातन आम हिंदू आम जगन्नाथ आम कृष्ण आम शिव आम दुर्गा आम काली ये सब जिनिस जो अच्छी ताहार प्रतिटी लक्ष्य प्रत्येकटी घरे घरे उपस्थापित हो पारिबो एवं प्रत्येकटी लोक पाश्चात्य नग्न सभ्यता को छाड़ी आम सभ्यता को ही ग्रहण करिबो जय जगन्नाथ।